नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते इक अपडेट लेइयै तुं'दे सारें दे समक्ष अ'ऊं हाजिर आं। गल्ल करचै जेकर इ'यां मौसम होने आह्ला खराब, यानी कि अगले आने आह्ले 24 घैंटें च मौसम च इक हेरफेर दिक्खने गी थ्होई सकदा ऐ, इक बदलाव दिक्खने गी थ्होई सकदा ऐ। ते ऐसा अनुमान लाया जा करदा ऐ कि पिछले जिस चाल्ली कन्नै मौसम दा बदलाव, धुप्प, छां जां बद्दल दी जेह्ड़ी इक प्रक्रिया चला करदी ही, हून अगले 24 घैंटे च एह्दे च इक बड्डा बदलाव आई सकदा ऐ। यानी कि जम्मू कश्मीर च बर्फबारी ते बरखा दे होने दे आसार ऐ जेह्ड़े अगले 24 घैंटे च दिक्खने गी थ्होई सकदे न। ते ऐसा मौसम विशेषज्ञें द्वारा जानकारी देइयै सनाई बी देई दित्ता गेदा ऐ। ते जेकर एह् गल्ल करां ठंडू दी, ते ठंडू दे मौसम दा आभास तकरीबन लोकें गी अक्तूबर म्हीने तक्कर शुरू होई जंदा ऐ। ते कुतै ना कुतै एह्दी इक जेह्ड़ी इस बारी दी जेह्ड़ी ठंडू दी मौसम दी अ'ऊं गल्ल करां, ते थोह्ड़ी जेही जेह्ड़ी देरी होई ऐ, उसी कुतै ना कुतै मद्देनजर रखदे होए जे 24 घैंटे दे परैंत जेह्ड़ी बरखा जां बर्फबारी होंदी ऐ, ओह्दे कन्नै पूरा पूरा ठंडू दा आभास लोकें गी होई जाना। जम्मू कश्मीर च बादल छाए दे रौह्ने अगली 24 घैंटे दी एह् जेह्ड़ी संभावना ऐ, मौसम विशेषज्ञें द्वारा जताई दित्ती गेदी ऐ। ते प्हाड़ी इलाकें च हिमपात होने दी बी संभावना जताई दित्ती गेदी ऐ। एह् जानकारी मौसम विभाग दी तरफों अज्ज देई दित्ती गेदी ऐ। ते कुतै ना कुतै केंद्र शासित प्रदेश च आमतौर पर बद्दल छाए दे रौह्ग, यानी कि जम्मू दी गल्ल करचै ते बद्दल छाए दे रौह्ग। ते एह्दे बिच किश इलाके ऐसे होने न जित्थै बरखा होने दी जेह्ड़ी उम्मीद ऐ, ओह् दिक्खने गी थ्होई सकदी ऐ। निक्की माड़ी मुट्टी फुहार किश इलाकें च ते किश इलाकें च अच्छी खासी बरखा जेह्ड़ी ऐ, शायद होई सकै। मध्य ते उचले इलाकें दी गल्ल करचै ते 1-2 इंच जेह्ड़ी बर्फबारी होने दी संभावना ऐ, जताई दित्ती ऐ। ते उत्थै गै 2 कोला लेइयै 3 नवंबर तक्कर बद्दल न जेह्ड़े, ओह् छाए दे रौह्ने, यानी कि मौसम जेह्ड़ा 3 नवंबर तक्कर जेह्ड़ा ऐ, ओह् ठंडू दा गै बने दा रौह्ना, बदलें दा गै बने दा रौह्ना। बक्ख-बक्ख स्थानें पर निक्की-निक्की फुहार जां फ्ही बर्फबारी होई सकदी ऐ। 5 कोला 8 नवंबर तक्कर बद्दल ज्यादा छाए दे रौह्ग ते मध्यम ते उच्चे इलाकें च मध्यम स्तर पर बरखा ते मध्यम स्तर पर बर्फबारी होने दी उम्मीद जताई दित्ती गेदी ऐ। मौसम विभाग दे इक बयान दे दौरान एह् साफ तौर पर नजर आया कि बर्फबारी दे कन्नै कम तापमान दे कारण 5 ते 7 नवंबर दे दौरान मुख्य रूप कन्नै जोजिला पास दी गल्ल करचै, सिंथन टाप दी गल्ल करचै, मुगल रोड दी गल्ल करचै, इत्थै जिन्ने बी एह् स्थान न, उत्थै परिवहन गी अस्थायी रूप कन्नै बाधा जेह्ड़ी ओह् थ्होई सकै, यानी कि लोकें गी अपनी गड्डियें गी लेइयै जाने च, उत्थूं क्रॉस करने च थोह्ड़ी जेही दिक्कत जेह्ड़ी ओह् थ्होई सकदी ऐ। न्यूनतम रूप कन्नै जेकर एह् तापमान दी गल्ल करां ते श्रीनगर च न्यूनतम जेह्ड़ा तापमान ऐ ओह् 7.6, पहलगाम च 6, गुलमर्ग च 0 डिग्री सेल्सियस दर्ज करी लैता गेदा ऐ। लद्दाख च द्रास च न्यूनतम जेह्ड़ा तापमान ऐ ओह् 0.4, कारगिल च 0 कोला लेइयै 2.8 ते लेह च 0.1 डिग्री सेल्सियस न्यूनतम तापमान दर्ज करी लैता गेदा ऐ। उत्थै गै जम्मू दी गल्ल करां ते 18.3, कटरा च 16, बटोत च तकरीबन 11.2, बनिहाल च 7.6 ते भद्रवाह च 8.9 न्यूनतम तापमान जेह्ड़ा ओह् रोहेआ। ते इस वक्त अ'ऊं बी तुं'दे कन्नै मलाटी करियै अगले 24 घैंटे च जेह्ड़ा इक मौसम दा हेरफेर ऐ, तुसेंगी दस्सने दी कोशट कीती ऐ। ते ऐसे च अपना ध्यान रक्खो, घरें च बच्चे ते बजुर्गें दा बी खास तौर पर ध्यान रक्खो। फिलहाल उ'नें तोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। बने र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै, परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी किश होर नमीं खबरां लेइयै जां अपडेट्स लेइयै। धन्नवाद। जय डुग्गर, जय मां बोली।